नमस्कार, मैं अनुजा। गुजरात के लोकप्रिय मुख्यमंत्री श्री भूपेंद्र पटेल, संसद में मेरे साथी और गुजरात भाजपा के अध्यक्ष श्रीमान CR पाटिल, गुजरात सरकार के सभी मंत्रीगण, सांसदगण और विधायकगण यहाँ भारी संख्या में आए हुए कच्छ के मेरे प्यारे भाई और बहनों, मुंजावाला कच्छी आने भेणो की आयो मजा में। कच्छ में मी बोरो खासो पठवाए ने जो राजी पो आजे मो माथे डिसाजे तो साथियों, आज मन बहुत सारी भावनाओं से भरा हुआ है। भुजियो डूंगर में स्मृतिवन मेमोरियल और अंजार में वीर बालक स्मारक का लोकार्पण कच्छ की, गुजरात की, पूरे देश की साझी वेदना का प्रतीक है। इनके निर्माण में सिर्फ पसीना ही नहीं बल्कि कितने ही परिवारों के आंसुओं ने भी इसके ईंट पत्थरों को सींचा। मुझे याद है कि अंजार में बच्चों के परिजनों ने आपसे रिक्वेस्ट है, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन प्रेस करना ना भूलिए और वीडियो को लाइक और शेयर जरूर कीजिए।
કચ્છની ખમીરવંતી ડીંગી ધરા ઉપર સરદાર સરોવર નર્મદા નિગમ લિમિટેડ તથા જિલ્લા વહીવટીતંત્ર દ્વારા નવનિર્મિત સ્મૃતિવન તથા કચ્છ શાખા નહેર સહિત વિવિધ પ્રકલ્પોના લોકાર્પણ અને ખાતમુહૂર્ત પ્રસંગે આપણી સૌની વચ્ચે મંચ ઉપર ઉપસ્થિત ગુજરાતના પનોતા પુત્ર કર્મયોગી વડાપ્રધાન આદરણીય શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદી સાહેબ, અમારા ગુજરાત વિધાનસભાના અધ્યક્ષ ડૉક્ટર નીમાબેન આચાર્ય, પ્રદેશ અધ્યક્ષ શ્રી સી.આર. પાટીલજી, મંત્રી શ્રી જીતુભાઈ ચૌધરી, શ્રી કીર્તિસિંહ વાઘેલા, સાંસદ તથા પ્રદેશના મહામંત્રી શ્રી વિનોદભાઈ ચાવડા, જિલ્લા પંચાયતના પ્રમુખ બહેન શ્રી પારુલબેન, સૌ સાથી મારા ધારાસભ્યશ્રીઓ, સમાજના વિવિધ અગ્રણીઓ, વિશાળ સંખ્યામાં ઉપસ્થિત સૌ ભાઈઓ બહેનો, પ્રેસ મીડિયાના મિત્રો, સૌને મારા નમસ્કાર. આજના અવસરે આપ સૌનું સહૃદય સ્વાગત કરું છું. વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીજીની પ્રેરણાદાયી ઉપસ્થિતિમાં કચ્છ માટે આજે સ્મૃતિ અને સમૃદ્ધિનો દિવસ છે. ભાઈઓ બહેનો, વડાપ્રધાનશ્રી આ એક વર્ષમાં ગુજરાતને 47,000 કરોડ રૂપિયાથી પણ વધુ વિકાસના કામોની ભેટ આપી છે અને આજે એક જ દિવસમાં આ રકમના 10% એટલે કે 47 કરોડ રૂપિયાના વિકાસના કામોની ભેટ 1 લાખ કચ્છને જ આજે હસ્તે કરવાના છે. રૂપિયા 3232 કરોડના વિકાસના કામોના લોકાર્પણ અને 1515 કરોડના વિકાસના કામોના ખાતમુહૂર્તથી કચ્છની સમૃદ્ધિમાં વધારો થવાનો છે અને કચ્છનો વિકાસ વધુ તેજ બનવાનો છે. કચ્છ જેવા પાણીથી કાયમ અછતવાળા પ્રદેશને આદરણીય વડાપ્રધાનશ્રીના દ્રષ્ટિવંત જળ આયોજનને કારણે નર્મદાના નીર મળ્યા છે. ગુજરાતના દક્ષિણ છેડાથી 750 કિલોમીટર દૂર છેક છેવાડાના મોડકુબા ગામ સુધી નર્મદાનું પાણી લાવીને વડાપ્રધાન નરેન્દ્રભાઈ મોદીએ કચ્છની જનતાને નર્મદાના જળ આપવાનું વચન પાળી બતાવ્યું છે. 100 કરતાં વધારે હાઈવે, રેલવે અને ગેસ પાઇપલાઇનના ક્રોસિંગ પાર કરી 7 તાલુકા, 182 ગામડાના 3.25 લાખ એકર વિસ્તારને સિંચાઈનું પાણી અને 10 નગર અને 948 ગામોને પીવાનું પાણી પહોંચાડ્યું છે. આજે માનનીય વડાપ્રધાનશ્રીએ રૂપિયા 1745 કરોડના ખર્ચે તૈયાર થયેલી કચ્છ ભુજ માંડવી 143 કિલોમીટર બ્રાન્ચ કેનાલની ભેટ આજે આપણને આપી છે. માં નર્મદાનું પાણી કચ્છને પહોંચાડતી 357 કિલોમીટરની આ સમગ્ર કચ્છ બ્રાન્ચ કેનાલ રૂપિયા 6493 કરોડના ખર્ચે નિર્માણ થઈ છે. જે કહેવું તે કરવું એ વાત એમણે સાકાર કરી છે. મિત્રો, આજે ખાસ એક વાત ધ્યાન રાખવી જોઈએ આપણે કે આજે જ્યારે આપણે કચ્છમાં નર્મદાના જળ પહોંચાડવાનો આનંદ ઉત્સવ મનાવી રહ્યા છે ત્યારે આપણે એ પણ યાદ કરવું પડે કે એવા કોણ લોકો હતા કે જેમણે 5 દાયકા સુધી કચ્છને નર્મદાના પાણીથી વંચિત રાખ્યું હતું, તરસ્યું રાખ્યું હતું, સૂકું ભંટ રાખ્યું હતું. આપણે એ બધા બરોબર જાણીએ છીએ કે વિરોધ કરવાવાળા આ અર્બન નક્સલવાદીઓ કોણ હતા. આ એ જ અર્બન નક્સલવાદીઓ છે કે જેમણે નર્મદા યોજનાનો વિરોધ કર્યો, ગુજરાતનો વિરોધ કર્યો, કચ્છનો વિરોધ કર્યો. આજે એ જ અર્બન નક્સલવાદીઓ લોકો છે જેમણે ગુજરાતને અને કચ્છને વિકાસથી વંચિત રાખવાના તમામ પ્રયત્નો કર્યા. આ લોકો પૈકીનું એક નામ છે મેઘા પાટકર. આપણે સૌ જાણીએ છીએ કે આ લોકો કઈ પાર્ટી સાથે જોડાયેલા છે, કોને તેમણે સાંસદની ચૂંટણી લડવાની ટિકિટ આપી હતી. ગુજરાતમાં લોકોને ભ્રમિત કરી નક્સલવાદ લાવવાની આવા લોકોની પેરવી હતી, પરંતુ ગુજરાતની શાણી અને સમજુ તથા કચ્છની ખમીરવંતી પ્રજાએ એમના મનસૂબા ફાવવા દીધા નથી અને ફાવવા દેવાના પણ નથી. આદરણીય વડાપ્રધાનશ્રીએ માં નર્મદાનું પાણી કચ્છની આ સૂકી ધરાને પહોંચાડવા માટે નર્મદા યોજનાના વિરોધીઓ અને ગુજરાત વિરોધીઓ સામે કેટલો સંઘર્ષ કર્યો તેની પણ ગુજરાતની જનતા જનાર્દન સાક્ષી છે. કોઈ એક રાજ્યના મુખ્યમંત્રી પોતાના રાજ્યમાં સૂકા વિસ્તારમાં પાણી પહોંચાડવાની યોજના અંગે તત્કાલીન કેન્દ્ર સરકાર સામે
ઉપવાસનું શસ્ત્ર ઉગામે અને ગાંધી ચિંધ્યા માર્ગે સફળતા મેળવે તે આદરણીય શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીએ પુરવાર કર્યું છે. કેન્દ્રમાં વડાપ્રધાન પદે બિરાજમાને દેશની સેવા કરવાનો તેમને અવસર મળ્યો અને માત્ર 17 દિવસમાં જ નર્મદાના બંધ દરવાજા મૂકવાની પરવાનગી આપી વડાપ્રધાનશ્રીએ ગુજરાતના વિકાસના દરવાજા ખોલી આપ્યા છે. માં નર્મદાના નીર કચ્છના ટપર ડેમમાં ઠાલવવાનું ભગીરથ કામ પાર પાડનાર આદરણીય નરેન્દ્રભાઈએ કચ્છમાં નર્મદા અવતરણ કરાવીને કચ્છની કાયાપલટ કરી છે. હવે તો ગુજરાતના વિકાસ રોલ મોડેલ સાથે ડબલ એન્જિન સરકાર તેજ ગતિથી અપરંપાર વિકાસ તરફ આગળ વધી રહ્યું છે. કચ્છના પાણીદાર વિકાસમાં પણ આ ડબલ એન્જિન સરકારનો બેવડો લાભ મળતો થયો છે. નર્મદાના વધારાના 1 મિલિયન એકર ફીટ પાણીના આ સરહદી કચ્છ જિલ્લામાં પહોંચાડવા 4,369 કરોડ રૂપિયાના કામોને પણ મંજૂર કર્યા છે. વડાપ્રધાનશ્રીએ બિન પરંપરાગત ઉર્જા વધુને વધુ ઉપયોગી ગ્રીન ક્લીન એનર્જી ઉત્પાદન માટે આહવાન કર્યું છે. ભારતના સૌથી મોટા 30,000 મેગાવોટ હાઇબ્રિડ રિન્યુએબલ એનર્જી પાર્ક કચ્છમાં તેમણે પ્રેરણાથી આકાર લઈ રહ્યો છે. રિન્યુએબલ એનર્જીની બાબતમાં કચ્છ માત્ર ગુજરાત જ નહીં ભારતનું સૌથી મોટું ઉત્પાદન કેન્દ્ર બની રહેવાનું છે. રાજ્યમાં સૌથી વધુ પશુપાલન ધરાવતા કચ્છ જિલ્લામાં સરહદ ડેરીના વિવિધ પ્રોજેક્ટ્સથી શ્રી નરેન્દ્રભાઈની પશુપાલકો સર્વાંગી ઉત્કર્ષ માટેની પ્રતિબદ્ધતાનું જ પરિણામ છે. કચ્છને આજે નવનિર્મિત મિલ્ક પ્રોસેસિંગ પ્લાન્ટ, રિજિયોનલ સાયન્સ સેન્ટર અને ડૉક્ટર બાબા સાહેબ આંબેડકર કન્વેન્શન સેન્ટરની પણ ભેટ મળી છે. પ્રખ્યાત તીર્થધામ માતા મઢ ખાતે યાત્રિક સુવિધાના વિકાસના કામો, ભુજ ભીમાસર રોડનું ખાતમુહૂર્ત તેમજ ગાંધીધામ રેલવે અંડરબ્રિજના કામોના વડાપ્રધાન શ્રીના હાથે ખાતમુહૂર્ત કરવાના છે. કચ્છની સમૃદ્ધિ અને વિકાસની 20 વર્ષની યાત્રાની વાત કરીએ ત્યારે એક સમગ્ર આપણા સ્મૃતિપથ ઉપર યાદ આવતા આંખો ભીની થઈ આવે છે. 26મી જાન્યુઆરી 2001ના કચ્છના ગોજારા ભૂકંપને આજે પણ આપણે ભૂલ્યા નથી. આપણા હજારો સ્વજનો, મિત્રો, ભૂલકાઓને આપણે આ કુદરતી હોનારતમાં ગુમાવ્યા છે. 375 કરોડ રૂપિયાના ખર્ચે નિર્મિત ભુજનું સ્મૃતિવન, મ્યુઝિયમ અને અંજારનું વીર બાળક સ્મારક આપણા એ દિગ્વંત સ્વજનોને સદાકાળ જીવંત રાખવાનું કાયમી સંભાળવું બની રહેશે. આ પ્રકલ્પોના નિર્માણથી આપણે ભૂકંપ પીડિતોની સાચી શ્રદ્ધાંજલિ તો આપી જ છે, સાથે સાથે કચ્છ ફિનિક્સ પક્ષીની જેમ રાખમાંથી બેઠું થયું છે તેની પ્રતીતિ પણ આ પ્રકલ્પો કરાવે છે. આપત્તિના અવસરમાં અને પડકારને તકમાં પલટાવવાની કચ્છે શ્રી નરેન્દ્રભાઈની પ્રેરણા અને માર્ગદર્શનના બમણા વિકાસની ગતિ પકડી છે. કચ્છને બેઠું કરવામાં અને વિકાસના માર્ગે પૂરપાટ દોડાવવામાં વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીજીની વિશેષ લાગણીથી જ મુજો કચ્છડો બારે માસ એમ હરેક કચ્છીઓ ગૌરવભેર કહી શકે છે. આપણે આદરણીય વડાપ્રધાનશ્રીના માર્ગદર્શનમાં આઝાદીનો અમૃત મહોત્સવ સ્વતંત્રતાના 75 વર્ષ ઉજવીને દેશના અમૃતકાળમાં પ્રવેશી રહ્યો છે. આઝાદીના આ વટવૃક્ષના મૂળિયા સિંચનાર અનેક ક્રાંતિવીરો સપૂતોના સ્મરણ અને તેમની વંદના કરવાનો આ અમૃત મહોત્સવ એ એક અવસર છે. કચ્છની માટીના આવા સપૂત શ્રી શ્યામજી કૃષ્ણ વર્માની સ્મૃતિને ચિરકાલીન રાખવા વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીએ ભારે જહેમત ઉઠાવીને તેમના અસ્થિ કળશને જીનીવાથી લાવીને માંડવીમાં કીર્તિ તીર્થ ખાતે પ્રસ્થાપિત કર્યા છે. ભારતની આઝાદી માટે મરી ફીટનાર આવા ક્રાંતિવીરોના સપનાનું ભારત અને તેમના સપનાનું ગુજરાત બનાવવા આપણે ડબલ એન્જિન સરકારના બેવડા લાભથી સતત કર્તવ્યરત છીએ. આજે મળેલી આ વિકાસ ભેટ કચ્છના રણોત્સવની જેમ જ કચ્છના પાણીદાર વિકાસને વિશ્વભરમાં ઝળકાવશે એવો મને વિશ્વાસ છે. ફરી આ પ્રસંગે આપ સૌનું સ્વાગત કરી વિરમું છું. ભારત માતા કી જય, વંદે માતરમ, જય જય ગરવી ગુજરાત. ખૂબ ખૂબ આભાર માનનીય મુખ્યમંત્રી શ્રી આપના આ પ્રેરણાદાયી ઉદ્બોધન માટે. અને હવે સમય છે કચ્છની સમૃદ્ધિના સુવર્ણ અધ્યાય સમાન કચ્છ શાખા નહેરના લોકાર્પણનો.
સાદર વિનંતી કરીએ છીએ માનનીય પ્રધાનમંત્રીશ્રીને કે આપ રિમોટ દ્વારા સરદાર સરોવર નર્મદા નિગમ દ્વારા નિર્મિત કચ્છ બ્રાન્ચ કેનાલની તકતીનું અનાવરણ કરશો. ધન્યવાદ. નિજ કુળના કલ્યાણ કાજે ઉતારી ગંગા ભગીરથે, એથી ભગીરથ પુણ્ય કર્મ આપે કર્યું જન મંગલે. હરખાય હૈયું નયન સજળ આશીષ દઈ સૌ ઉચ્ચરે, જય જય એ ભારત ભક્તની જે લાવ્યા નર્મદે સર્વદે. આવો માં નર્મદાના નીરને વધાવીએ. આપણે સૌ વર્ચ્યુઅલી જોડાઈએ માંડવી ખાતે. પુનઃ વિનંતી કરીએ છીએ આદરણીય પ્રધાનમંત્રીશ્રીને કે આપ રિમોટના માધ્યમથી કચ્છ શાખા નહેરને વિધિવત રીતે જન સમર્પિત કરશો. માં નર્મદાના નીરના વધામણાની આ ઐતિહાસિક જ્યારે નર્મદાના પાણી આવે છે ત્યારે પાણી આવવાનો જેટલો આનંદ છે એના કરતા વધારે પાણીને બચાવવાની જાળવણીની જવાબદારી એની સાથે લઈને આવ્યું છે. ખાતું કચ્છ આજે જળોત્સવનું સાક્ષી બન્યું છે. ખૂબ ખૂબ આભાર આદરણીય પ્રધાનમંત્રી શ્રી આ ભગીરથ કાર્યની ભેટ આપવા માટે. આપણો કચ્છ આજે દરેક ક્ષેત્રે પ્રગતિના પથ પર નવા આયામો સર કરી રહ્યું છે. પુનઃ સાદર વિનંતી કરીએ છીએ આદરણીય પ્રધાનમંત્રીશ્રીને કે આપ રિમોટના માધ્યમથી વિવિધ વિકાસ કામોના ડિજિટલ લોકાર્પણ અને ખાતમુહૂર્ત કરશો. गुजरात के लोकप्रिय मुख्यमंत्री श्री भूपेंद्र पटेल, संसद में मेरे साथी और गुजरात भाजपा के अध्यक्ष श्रीमान CR पाटिल, गुजरात सरकार के सभी मंत्रीगण, सांसदगण और विधायकगण और यहां भारी संख्या में आए हुए कच्छ के मेरे प्यारे भाई और बहनों, मुंजावाला कच्छी थाने भेणु की आयो मजा में। कच्छ में मी बोरो खासो वठो आए तेंजो राजीपो आंजे मो माथे डिसाजे तो
साथियों, आज मन बहुत सारी भावनाओं से भरा हुआ है। भुजियो डूंगर में स्मृतिवन मेमोरियल और अंजार में वीर बालक स्मारक का लोकार्पण कच्छ की, गुजरात की, पूरे देश की साझी वेदना का प्रतीक है। इनके निर्माण में सिर्फ पसीना ही नहीं, बल्कि कितने ही परिवारों के आंसुओं ने भी इसके ईंट पत्थरों को सींचा है। मुझे याद है कि अंजार में बच्चों के परिजनों ने बाल स्मारक बनाने का विचार रखा था। तब हम सभी ने ये तय किया था कि कार सेवा से इसको पूरा करेंगे। जो प्रण हमने लिया था वो आज पूरा हो गया है। जिन्होंने अपनों को खोया, अपने बच्चों को खोया, मैं आज बहुत भारी मन से इन स्मारकों को उन्हें समर्पित करता हूं। आज कच्छ के विकास से जुड़े 4000 करोड़ रुपए से अधिक के अन्य प्रोजेक्ट्स का भी शिलान्यास और लोकार्पण हुआ है। इनमें पानी, बिजली, सड़क और डेयरी से जुड़े प्रोजेक्ट है। ये गुजरात के कच्छ के विकास के लिए डबल इंजन सरकार की प्रतिबद्धता को दर्शाता है। मां आशापुरा के दर्शन और आसान हो, इसके लिए आज नई सुविधाओं का शिलान्यास भी किया गया है। मातानो मढ़, इसके विकास की ये सुविधाएं जब तैयार हो जाएगी तो देश भर से आने वाले भक्तों को नया अनुभव मिलेगा। हमारे लोकप्रिय मुख्यमंत्री भूपेंद्र भाई के नेतृत्व में कैसे कच्छ आगे बढ़ रहा है, गुजरात आगे बढ़ रहा है, ये उसका भी प्रमाण है। भाई और बहनों, आज भुज की धरती पर आया और स्मृतिवन जा रहा था। पूरे रास्ते भर कच्छ ने जो प्यार बरसाया, जो आशीर्वाद दिए, मैं धरती को भी नमन करता हूं और यहां के लोगों को भी नमन करता हूं। यहां आने में मुझे जरा देरी हो गई। मैं भुज तो समय पर आ गया था, लेकिन वो रोड शो में जो स्वागत चला और बाद में मैं स्मृतिवन मेमोरियल में गया,
वहां से निकलने का मन ही नहीं करता था। दो दशक पहले कच्छ ने जो कुछ झेला और उसके बाद कच्छ ने जो हौसला दिखाया, उसकी हर झलक इस स्मृति वन में है। जिस प्रकार जीवन के लिए कहा जाता है, वयम अमृतस्य पुत्रा की हमारी कल्पना है, चरैवेति का मंत्र हमारी प्रेरणा है। उसी प्रकार से ये स्मारक भी आगे बढ़ने की शाश्वत भावना से प्रेरित है। साथियों, जब मैं स्मृति वन के अलग अलग हिस्सों में गुजर रहा था तो बहुत सारी पुरानी यादें मन मस्तिष्क में आ रही थी। साथियों, अमेरिका में 9/11 जो बहुत बड़ा आतंकी हमला हुआ था, उसके बाद वहां एक स्मारक बनाया गया है, पॉइंट 0। मैंने वो भी देखा है। मैंने जापान में हिरोशिमा की त्रासदी के बाद उसकी स्मृति को संजोने वाला एक म्यूजियम बना है, वो भी देखा है। और आज स्मृति वन देखने के बाद मैं देशवासियों को बड़ी नम्रता के साथ कहना चाहता हूं, पूरे देश के लोगों को कहता हूं कि हमारा स्मृति वन दुनिया के अच्छे से अच्छे ऐसे स्मारकों की तुलना में एक कदम भी पीछे नहीं है। यहां प्रकृति, पृथ्वी, जीवन, इसकी शिक्षा दीक्षा की पूरी व्यवस्था है। मैं कच्छ के लोगों से कहूंगा, अब आपके यहां कोई मेहमान आए तो स्मृति वन देखे बिना जाना नहीं चाहिए। अब आपके इस कच्छ में मैं शिक्षा विभाग को भी कहूंगा कि जब स्कूल के बच्चे टूर करते हैं, वो एक दिन स्मृति वन के लिए भी रखें, ताकि उनको पता चले कि पृथ्वी और प्रकृति का व्यवहार क्या होता है। साथियों, मुझे याद है भूकंप जब आया था, 26 जनवरी का वो दिन, मैं दिल्ली में था। भूकंप का एहसास दिल्ली में भी हुआ था और कुछ ही घंटों में मैं दिल्ली से अहमदाबाद पहुंचा और दूसरे दिन मैं कच्छ पहुंच गया। तब मैं मुख्यमंत्री नहीं था, एक साधारण राजनीतिक भारतीय जनता पार्टी का छोटा सा कार्यकर्ता था। मुझे नहीं पता था कि मैं कैसे और कितने लोगों की मदद कर पाऊंगा, लेकिन मैंने ये तय किया कि मैं इस दुख की घड़ी में आप सबके बीच में रहूंगा। और जो भी संभव होगा, मैं आपके दुख में हाथ बटाने का प्रयास करूंगा। मुझे पता तक नहीं था, अचानक मुझे मुख्यमंत्री बनना पड़ा। और जब मुख्यमंत्री बना
तो उस सेवा कार्यों के अनुभव मेरे बहुत काम आए। उस समय की एक बात और मुझे याद आती है। भूकंप पीड़ितों की मदद के लिए तब विदेशों से भी अनेक लोग यहां आए थे। उनके इस बात की हैरानी होती थी कि कैसे यहां निस्वार्थ भाव से स्वयं से जुटे हुए उनके धार्मिक सामाजिक संस्थाएं राहत और बचाव में लगी हुई है। और वे लोग मुझे बताते थे कि दुनिया में बहुत जगह पे वो जाते हैं, लेकिन ऐसा सेवा भाव शायद हमने पहले कभी नहीं देखा। सामूहिकता की यही शक्ति है जिसने उस मुश्किल समय में कच्छ को, गुजरात को संभाला। आज मुझे जब कच्छ की धरती पर आया हूं, बहुत लंबा नाता रहा है मेरा आप सबसे, बहुत गहरा नाता रहा है। अनगिनत नामों की स्मृतियां मेरे सामने उभर करके आती हैं। हमारे धीरूभाई शाह, ताराचंद छेड़ा, अनंत भाई दवे, प्रताप सिंह जाडेजा, नरेंद्र सिंह जाडेजा, हीरालाल पारिक, भाई धनसुख ठक्कर, रसिक ठक्कर, गोपाल भाई, अपने अंजार के चंपकलाल शाह, अनगिनत लोग जिनके साथ कंधे से कंधा मिला करके काम करने का सौभाग्य मिला था। आज वो इस दुनिया में नहीं है, लेकिन उनकी आत्मा जहां भी होगी, कच्छ के विकास के लिए उनको संतुष्टि का भाव होता होगा, वो हमें आशीर्वाद देते होंगे। और आज भी जब मेरे साथियों को मिलता हूं, चाहे हमारे पुष्पदान भाई हो, हमारे मंगल दादा नंजी भाई हो, हमारे जीवा सेठ जैसे व्यक्तित्व, आज भी कच्छ के विकास को प्रेरणा दे रहे हैं। कच्छ की एक विशेषता तो हमेशा ही रही है और जिसकी चर्चा मैं अक्सर करता रहता हूं, यहां रास्ते चलते भी कोई व्यक्ति एक सपना बो जाए, रास्ते चलते कोई व्यक्ति एक सपना बो जाए, तो पूरा कच्छ उसको वट वृक्ष बनाने में जुट जाता है। कच्छ के इन्हीं संस्कारों ने हर आशंका, हर आकलन को गलत सिद्ध किया। ऐसे कहने वाले बहुत थे कि अब कच्छ कभी अपने पैरों पर खड़ा नहीं हो पाएगा, लेकिन आज कच्छ के लोगों ने यहां की तस्वीर पूरी तरह बदल दी है। साथियों, मुख्यमंत्री के रूप में मेरी पहली दिवाली और भूकंप के बाद कच्छ के लोगों के लिए भी पहली दिवाली, मैंने उस दिवाली को नहीं मनाया। मेरी सरकार के किसी मंत्री ने दिवाली नहीं मनाई थी और हम सब भूकंप के बाद की वो पहली दिवाली अपनों की याद आने की बहुत स्वाभाविक थी। मैं आपके बीच आके रहा और आप जानते हैं, मैं वर्षों से दिवाली बॉर्डर पे जाके, सीमा पर जाके देश के जवानों के साथ बिताते आया हूं, लेकिन उस वर्ष मैंने वो मेरी परंपरा को छोड़ करके भूकंप पीड़ितों के साथ दिवाली मनाने के लिए, मैं उनके बीच रहने के लिए आया था।
मुझे याद है मैं पूरा दिन चौबारी में रहा था और फिर शाम को त्रंबो गांव चला गया था। मेरे साथ मेरी कैबिनेट के सारे सदस्य गुजरात में जहां जहां भूकंप की आपदा आई थी वहीं जाकर के उन्होंने दिवाली के दिन सब दुख में शरीक हुए थे। मुझे याद है मुश्किल भरे उन दिनों में मैंने कहा था और बड़े आत्मविश्वास के साथ कहा था कि हम आपदा को अवसर में बदल के रहेंगे। मैंने ये भी कहा था आपको जो रण दिखता है ना उस रण में मुझे भारत का तोरण दिखता है। और आज जब मैं कहता हूं, लाल किले से कहता हूं, 15 अगस्त को कहता हूं कि 2047 भारत डेवलप कंट्री बनेगा। जिन्होंने मुझे कच्छ में सुना है, देखा है, 2001-2 भूकंप के उस कालखंड में विपरीत परिस्थिति में मैंने जो कहा था वो आज आपकी आंखों के सामने सत्य बनकर के उभरा हुआ है। इसीलिए कहता हूं आज हिंदुस्तान आपको बहुत कुछ कमियां नजर आती होगी। 2047 में मैं आज सपना देख रहा हूं दोस्तों, जैसा 2001-2 में मौत की चादर ओढ़ करके जब हमारा कच्छ था तब जो सपने देख करके आज करके दिखाया, 2047 में हिंदुस्तान भी करके दिखाएगा। और कच्छ के लोगों ने, भूज के लोगों की भुजाओं ने इस पूरे क्षेत्र का कायाकल्प करके दिखाया है। कच्छ का कायाकल्प भारत ही नहीं बल्कि पूरे विश्व के बड़े शिक्षा संस्थानों के लिए, रिसर्च इंस्टीट्यूट के लिए एक रिसर्च का विषय है। 2001 में पूरी तरह तबाह होने के बाद कच्छ में जो काम हुआ है वो अकल्पनीय है। कच्छ में 2003 में क्रांति गुरु श्यामजी कृष्ण वर्मा यूनिवर्सिटी बनी, तो वहीं 35 से भी ज्यादा नए कॉलेजों की स्थापना की गई। इतने ही नहीं, इतने कम समय में 1000 से ज्यादा अच्छे नए स्कूल बनाए गए। भूकंप में कच्छ का जिला अस्पताल पूरी तरह जमींदोज हो गया था। आज कच्छ में भूकंप विरोधी आधुनिक अस्पताल है। 200 से ज्यादा नए चिकित्सा केंद्र काम कर रहे हैं। जो कच्छ हमेशा सूखे की चपेट में रहता था, जहां पानी जीवन की सबसे बड़ी चुनौती थी, वहां आज कच्छ जिले के हर घर में नर्मदा का पानी पहुंचने लगा है। हम कभी आस्था और श्रद्धा के नाते गंगा जी में स्नान करते हैं, यमुना जी में, सरयू में और नर्मदा जी में भी। और यहां तक कहते हैं कि नर्मदा जी तो इतनी पवित्रता है कि नाम स्मरण से पुण्य मिलता है। जिस नर्मदा जी के दर्शन करने के लिए लोग यात्राएं करते थे, आज वो मां नर्मदा कच्छ की धरती पर आई है। कोई कल्पना नहीं कर सकता था कि कभी टप्पर, फतेहगढ़ और सुबाई बांधों में भी नर्मदा का पानी पहुंच सकता है। लेकिन ये सपना भी कच्छ के लोगों ने साकार करके दिखाया है। जिस कच्छ में
सिंचाई परियोजना की कोई सोच नहीं सकता था, वहां हजारों चेक डैम बनाकर, सुजलाम सुफलाम जल अभियान चलाकर हजारों हेक्टेयर जमीन को सिंचाई के दायरे में लाया जा चुका है। भाई और बहनों, पिछले महीने जब रायण गांव में मां नर्मदा का पानी पहुंचा तो लोगों ने जिस प्रकार उत्सव मनाया, उसको देखकर दुनिया में अनेक लोगों को आश्चर्य हुआ। ये आश्चर्य इसलिए था क्योंकि उनको इस बात का आभास नहीं है कि कच्छ के लिए पानी का मतलब क्या होता है। एक जमाना था, बच्चे के जन्म के बाद 4-4 साल की उम्र हो जाए, उसने बारिश नहीं देखी होती थी। ये मेरे कच्छ ने गुजारा, जिंदगी कठिनाइयों से गुजारी है। कच्छ में कभी नहरें होगी, टपक सिंचाई की सुविधा होगी, इसके बारे में 2 दशक तक पहले कोई बात तक करता था तो विश्वास करने वाले बहुत कम लोग मिलते थे। मुझे याद है कि 2002 में जब गुजरात गौरव यात्रा के दौरान मांडवी आया था तो मैंने कच्छ वासियों से आशीर्वाद मांगा था। आशीर्वाद इस बात का कि मैं कच्छ के अधिकतर हिस्सों को मां नर्मदा के पानी से जोड़ सकूं। आपके आशीर्वाद ने जो शक्ति दी, उसी का परिणाम है आज हम ये सारे अच्छे अवसर के भागीदार बन रहे हैं। आज कच्छ भुज नहर का लोकार्पण हुआ है। इससे सैकड़ों गांवों के हजारों किसान परिवारों का लाभ हुआ है। भाई और बहनों, कच्छ के लोगों की भाषा, बोली इतनी मीठी है कि जो एक बार यहां आ गया वो कच्छ को भूल नहीं पाता। और मुझे तो सैकड़ों बार कच्छ आने का सौभाग्य मिला है। और यहां की दाबेली, भेलपुरी, हमारी कच्छ की पतली छाछ, कच्छ की खारेक, केसर का स्वाद, क्या कुछ नहीं है। पुरानी कहावत है कि मेहनत का फल मीठा होता है। कच्छ ने इस कहावत को जमीन पर उतार कर दिखाया है। मुझे खुशी है कि फल उत्पादन के मामले में कच्छ आज पूरे गुजरात का नंबर 1 जिला बन गया है। यहां के ग्रीन डेट्स, केसर आम, अनार और कमलम, ऐसे कितने ही फल देश में ही नहीं बल्कि विदेश में भी अपनी मिठास लेकर जा रहे हैं। साथियों, मैं वो दिन भूल नहीं सकता जब कच्छ में रहने वाले लोग न चाहते हुए भी कभी पशुओं को लेकर के मीलों तक पलायन कर जाते थे या कभी पशु छोड़कर खुद जाने के लिए मजबूर हो जाते थे। साधन न होने की वजह से, संसाधन न होने की वजह से पशुधन का त्याग इस पूरे क्षेत्र की मजबूरी बना हुआ था। जिस क्षेत्र में पशुपालन सैकड़ों वर्षों से आजीविका का साधन रहा हो, वहां यह स्थिति बहुत ही चिंता में डालने वाली थी। लेकिन आज इसी कच्छ में किसानों ने पशुधन से धन बढ़ाना शुरू कर दिया है। 20 साल में कच्छ में दूध का उत्पादन 3 गुना से ज्यादा बढ़ गया है।
जब मैं यहां मुख्यमंत्री के रूप में काम करता था, तब साल 2009 में यहां सरहद डेयरी की शुरुआत की गई थी। उस समय में ये डेयरी का एक दिन 1400 लीटर से भी कम दूध जमा होता था। जब इसका प्रारंभ किया 1400 लीटर से भी कम, लेकिन आज ये सरहद डेयरी हर रोज 5 लाख लीटर तक दूध किसानों से जमा करती है। आज इस डेयरी की वजह से हर साल किसानों की जेब में करीब करीब 800 करोड़ रुपए उनके जेब में जा रहे हैं। दोस्तों, मेरे कच्छ के किसानों के जेब में। आज अंजार तालुका के चंद्राणी गांव में सरहद डेयरी के जिस नए आधुनिक प्लांट का लोकार्पण हुआ है, उससे भी किसानों पशुपालकों को बहुत फायदा होने वाला है। इसमें जो आधुनिक टेक्नोलॉजी है, उससे दूध के ऐसे उत्पाद बनेंगे जो किसानों की आय बढ़ाने में मदद करेंगे। भाई और बहनों, कच्छ ने सिर्फ खुद को ऊपर उठाया इतना ही नहीं है, लेकिन कच्छ ने पूरे गुजरात को विकास की नई गति दी है। एक दौर था जब गुजरात पर एक के बाद एक संकट आ रहे थे। प्राकृतिक आपदा से गुजरात निपट ही रहा था कि साजिशों का दौर शुरू हो गया। देश और दुनिया में गुजरात को बदनाम करने के लिए, यहां निवेश को रोकने के लिए एक के बाद एक साजिशें की गई। ऐसी स्थिति में भी एक तरफ गुजरात देश में डिजास्टर मैनेजमेंट एक्ट बनाने वाला पहला राज्य बना। इसी एक्ट की प्रेरणा से पूरे देश के लिए भी ऐसा ही कानून बना। कोरोना के संकट काल में इसी कानून ने हर सरकार और प्रशासन की बहुत मदद की। साथियों, हर साजिश को पीछे छोड़ते हुए गुजरात ने नई औद्योगिक नीति लाकर गुजरात में औद्योगिक विकास की नई राह चुनी थी। इसका बहुत अधिक लाभ कच्छ को हुआ, कच्छ में निवेश को हुआ। कच्छ के औद्योगिक विकास के लिए लाखों करोड़ रुपए का निवेश हो चुका है। आज कच्छ में दुनिया के सबसे बड़े सीमेंट प्लांट है। वेल्डिंग पाइप मैन्युफैक्चरिंग के मामले में कच्छ पूरी दुनिया में दूसरे नंबर पर है। पूरी दुनिया का दूसरे सबसे बड़ा टेक्सटाइल प्लांट कच्छ में ही है। कच्छ में एशिया का पहला स्पेशल इकोनॉमिक जोन बना है। कंडला और मुंद्रा पोर्ट में देश का 30% कार्गो हैंडल होता है। कच्छ वो इलाका है जहां से भारत का 30% से ज्यादा नमक पैदा होता है। हिंदुस्तान का कोई लाल ऐसा नहीं होगा जिसने कच्छ का नमक न खाया हो। जहां 30 से ज्यादा सॉल्ट रिफाइनरीज है। भाई और बहनों, एक समय था जब कच्छ में कोई सोलर पावर, विंड पावर के बारे में सोच भी नहीं पाता था। आज कच्छ में करीब करीब 2500 मेगावाट बिजली सोलर और विंड एनर्जी से पैदा होती है। आज कच्छ के खावड़ा में सबसे बड़ा सोलर विंड हाइब्रिड पार्क बन रहा है। देश में आज जो ग्रीन हाइड्रोजन अभियान चल रहा है, उसमें गुजरात की बहुत बड़ी भूमिका है। इसी तरह जब गुजरात दुनिया भर में ग्रीन हाइड्रोजन कैपिटल के रूप में अपनी पहचान बनाएगा,
तो उसमें कच्छ का बहुत बड़ा योगदान होगा। साथियों, कच्छ का ये क्षेत्र भारत ही नहीं, पूरी दुनिया के लिए उदाहरण है। दुनिया में ऐसी जगह कम हुई होती है जो खेती पशुपालन में आगे हो, औद्योगिक विकास में आगे हो, टूरिज्म में आगे हो, कला संस्कृति में आगे हो। कच्छ के पास क्या नहीं है? कच्छ ने, गुजरात ने अपनी विरासत को पूरे गौरव से अपनाने का उदाहरण भी देश के सामने रखा है। इस बार 15 अगस्त पर लाल किले से मैंने देश से अपनी विरासत पर और गर्व करने का आह्वान किया है। पिछले 7-8 वर्षों में अपनी विरासत के प्रति गौरव का जो भाव प्रबल हुआ है, वो आज भारत की ताकत बना रहा है। आज भारत उस मनस्थिति से बाहर निकला है जब अपनी धरोहरों की बात करने वाले को हीन भावना से भर दिया जाता था। आज देखिए हमारे कच्छ में क्या नहीं है। नगर निर्माण को लेकर हमारी विशेषज्ञता धौलावीरा में दिखती है। पिछले वर्ष ही धौलावीरा को वर्ल्ड हेरिटेज साइट का दर्जा दिया गया है। धौलावीरा की एक एक ईंट हमारे पूर्वजों के कौशल, उनके ज्ञान विज्ञान को दर्शाती है। जब दुनिया की अनेक सभ्यताएं अपने शुरुआती दौर में थी, तब हमारे पूर्वजों ने धौलावीरा जैसे विकसित शहर बसा दिए थे। इसी प्रकार मांडवी जहाज निर्माण के मामले में अग्रणी था। अपने इतिहास, अपनी विरासत और अपने स्वतंत्रता सेनानियों के प्रति कितनी बेरुखी रही है, इसका एक उदाहरण हमारे श्याम जी कृष्ण वर्मा से भी जुड़ा हुआ है। आजादी के बाद दशकों तक उनकी अस्थियां तक विदेश में रखी रही। मुख्यमंत्री के रूप में यह मेरा सौभाग्य था कि उनकी अस्थियों को ला करके मेरे मातृभूमि को परत सौंपा। आज जब देश आजादी का अमृत महोत्सव मना रहा है, तब गुजरातवासी, देशवासी मांडवी में बने क्रांति तीर पर उन्हें श्रद्धांजलि दे पा रहे हैं। एक भारत श्रेष्ठ भारत के लिए, किसानों पशुपालकों का जीवन बदलने के लिए जिन सरदार साहब ने खुद को खपा दिया, उनकी स्टैच्यू ऑफ यूनिटी भी आज देश की शान बन चुकी है। हर दिन हजारों पर्यटक वहां से प्रेरित होकर जाते हैं, राष्ट्रीय एकता का संकल्प लेकर जाते हैं। साथियों, बीते 2 दशकों में कच्छ की, गुजरात की इन धरोहरों को सहेजने, उन्हें दुनिया के सामने लेने के लिए निरंतर प्रयास किया जा रहा है। कच्छ का रण, धोरडो, टेंट सिटी, मांडवी बीच आज देश के बड़े टूरिस्ट डेस्टिनेशन बन रहे हैं। यहां के कारीगरों, हस्तशिल्पियों के बनाए उत्पाद आज पूरी दुनिया में जा रहे हैं। निरोना, भुजोड़ी और अजरकपुर जैसे गांवों का हैंडीक्राफ्ट आज देश दुनिया में धूम मचा रहा है। कच्छ की रोगन आर्ट, मड आर्ट, बांधनी, अजरक प्रिंटिंग के चर्चे हर तरफ बढ़ रहे हैं। कच्छ की शॉल और कच्छ की कढ़ाई को जीआई टैग मिलने के बाद इनकी डिमांड और बढ़ गई है। इसलिए आज गुजरात में ही नहीं, बल्कि देश दुनिया में चर्चा होने लगी है। जिसने कच्छ नहीं देखा, उसने कुछ भी नहीं देखा। इनका बहुत अधिक लाभ कच्छ के, गुजरात के टूरिज्म को हो रहा है, मेरी नौजवान पीढ़ी को हो रहा है। आज नेशनल हाईवे नंबर 41 के चौड़ीकरण का जो काम शुरू हुआ है, उससे टूरिस्टों को तो मदद मिलेगी ही, बॉर्डर एरिया के लिहाज से भी ये बहुत महत्वपूर्ण है। साथियों, भारत पाकिस्तान
युद्ध के समय यहां की माताओं, बहनों, बेटियों का पराक्रम आज भी श्रेष्ठ वीर गाथाओं में लिखा जाता है। कच्छ का विकास सबका प्रयास से सार्थक परिवर्तन एक उत्तम उदाहरण है। कच्छ सिर्फ एक स्थान नहीं है, भूभाग का एक हिस्सा नहीं है, ये कच्छ तो स्पिरिट है, जीती जागती भावना है, जिंदा दिल मनोभाव है। ये वो भावना है जो हमें आजादी के अमृत काल में विराट संकल्पों की सिद्धि का रास्ता दिखाती है। અને કચ્છના ભાઈઓ બહેનો, ફરીવાર કહું છું, આપનો આ પ્રેમ, આપના આશીર્વાદ કચ્છનું તો ભલું કરે છે, પણ એમાંથી પ્રેરણા લઈને હિન્દુસ્તાનના ખૂણે ખૂણે કશું કરી બતાવવાની પ્રેરણા પણ જાગે છે. આ તમારી તાકાત છે દોસ્તો. અને એટલે જ હું કહેતો કચ્છનો ક અને ખમીરનો ખ, એનું નામ મારું કચ્છડો બારે માસ. આપના સ્વાગત સન્માન માટે, આપના પ્રેમ માટે હું હૃદયથી આપનો આભાર વ્યક્ત કરું છું. પરંતુ આ સ્મૃતિ વનને, આ દુનિયાનું મહત્વનું નજરાણું છે, એને જાળવવાની જવાબદારી મારા કચ્છની છે, મારા ભાઈઓ બહેનોની. ત્યાં એક પણ ખૂણો એવો ન રહે કે જ્યાં ગાઢ જંગલ ન બન્યું હોય. આપણે આ ભુજિયા ડુંગરને લીલોછમ બનાવી દેવો છે દોસ્તો. આપ કલ્પના ન કરજો, જેટલી તાકાત રણોત્સવમાં છે ને, એનાથી અનેક ગણી તાકાત 12 મહિના આ આપણા સ્મૃતિવનમાં છે. આ મોકો ચૂકતા નહીં ભાઈઓ. બહુ સપના સાથે મેં આ કામ કર્યું છે. એક મોટા સંકલ્પ સાથે કામ કર્યું છે, અને એમાં મને તમારી જીવંત ભાગીદારી જોઈએ, અવિરત સાથ સહકાર જોઈએ. દુનિયામાં મારો ભુજિયો ડુંગર ગુંજતો થાય, એના માટે મને તમારો સાથ જોઈએ. एक बार फिर आप सभी को विकास की तमाम परियोजना के लिए बहुत बहुत बधाई, बहुत बहुत शुभकामनाएं. आज बहुत दिनों के बाद आइए मेरे साथ बोलिए. मैं कहूंगा नर्मदे, आप कहेंगे सर्वदे. नर्मदे, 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 नर्मदे. बहुत बहुत धन्यवाद. बहुत बहुत धन्यवाद माननीय प्रधानमंत्री जी, आपके आत्मीयता थे भरे इन शब्दों के लिए. कच्छ की तकदीर और तस्वीर बदलने वाले आदरणीय प्रधानमंत्री जी का हम ऋण स्वीकार करते हैं इन विकास प्रकल्पों की भेंट देने के लिए. ભૂકંપથી ભાંગેલા મનોબળને આપે હૂંફ આપી છે, દિવસ રાત પરિશ્રમ કરી બેઠું કર્યું છે અને સદાય કચ્છના વિકાસને નવી દિશા આપી છે. ભૂતકાળની સ્મૃતિઓથી સજળ આંખોમાં હવે ભવિષ્યના સોનેરી સવારની ચમક દેખાય છે. સ્મૃતિવન એ આવનારી પેઢીને વિધ્વંસથી વિકાસની યાદ અપાવશે. તો માં નર્મદાના અમૃત પાણી કચ્છની સમૃદ્ધિ લાવશે તાણી. ખૂબ ખૂબ આભાર આદરણીય પ્રધાનમંત્રી શ્રી, આ વિકાસ કામોની ભેટ આપવા માટે, અહીં પધારવા માટે. આપ પુનઃ પધારતા રહો એવી શુભકામના અને લાગણી સાથે આપને સ્નેહભરી વિદાય. સાથે જ
ગુજરાત પ્રદેશ પ્રમુખ શ્રી CR પાટીલનું, માનનીય ગૃહ રાજ્યમંત્રી શ્રી હર્ષભાઈ સંઘવીનું, માનનીય રાજ્યકક્ષા કુટીર ઉદ્યોગ મંત્રી શ્રી જગદીશભાઈ વિશ્વકર્માનું, અમદાવાદ શહેરના માનનીય મેયર શ્રી કિરીટભાઈ પરમારનું અને સાથે સ્વાગત છે KVICના ચેરમેન શ્રી મનોજ કુમારનું. આપ સર્વે મહાનુભાવોનું અમે ભાવભર્યું સ્વાગત કરીએ છીએ. જેઓનો દ્રઢ અભિગમ છે કે ખાદી દ્વારા મહિલાઓનું સશક્તિકરણ થાય અને ભારતની અર્થવ્યવસ્થામાં ખાદીનું મહત્વ અને યોગદાન વધે, તેવા આપણા માનનીય પ્રધાનમંત્રી શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીનું સ્વાગત કરવા અમે ઉત્સુક છીએ. આપણા ગુજરાત રાજ્યના માનનીય મુખ્યમંત્રી શ્રી ભૂપેન્દ્રભાઈ પટેલ અને પ્રદેશ પ્રમુખ માનનીય શ્રી CR પાટીલને વિકાસશીલ ગુજરાતની સમગ્ર જનતા વતી આદરણીય પ્રધાનમંત્રીનું સુંદર હાથશાળથી અભિવાદન કરવા વિનંતી છે. આ સીમાચિહ્ન કપડા, વિચાર અને આપણા દેશની સ્વતંત્રતા પાછળના વ્યક્તિનું પ્રતિનિધિત્વ કરે છે. ધન્યવાદ. હવે ગુજરાત રાજ્યના માનનીય ગૃહ રાજ્યમંત્રી શ્રી હર્ષભાઈ સંઘવી, માનનીય રાજ્યકક્ષા કુટીર ઉદ્યોગ મંત્રી શ્રી જગદીશભાઈ વિશ્વકર્મા, અમદાવાદ શહેરના માનનીય મેયર શ્રી કિરીટભાઈ પરમાર અને KVICના ચેરમેન શ્રી મનોજ કુમારને નમ્ર નિવેદન કે આપ સૌ ગાંધીજીની પ્રતિમા સાથેના રેટિયાથી માનનીય પ્રધાનમંત્રીનું અભિવાદન કરશો. ધન્યવાદ. હવે આજના આ વિશિષ્ટ પ્રસંગે સ્વાગત ઉદ્બોધન માટે આમંત્રિત કરીશું માનનીય રાજ્યકક્ષા કુટીર ઉદ્યોગ મંત્રી શ્રી જગદીશભાઈ પંચાલને. આજે આપણે જ્યારે આઝાદીનો અમૃત મહોત્સવ ઉજવી રહ્યા છીએ ત્યારે આજના ખાદી ઉત્સવ કાર્યક્રમમાં ઉપસ્થિત વૈશ્વિક નેતા, ખાદીના બ્રાન્ડ એમ્બેસેડર એવા ખાદી ફોર ફેશન, ખાદી ફોર નેશન, ફાર્મ ટુ ફેશન અને વોકલ ફોર લોકલ અને મેક ઇન ઇન્ડિયાનું આહવાન કરનાર દેશના યશસ્વી વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્ર મોદી સાહેબ, માન્ય વડાપ્રધાનશ્રીના આ આહવાનને અનુસરીને રાજ્યમાં ખાદીની પ્રવૃત્તિ વધુ વેગવંતી બને તે માટે સતત પ્રયત્નશીલ એવા ગુજરાતના લોકલાડીલા માન્ય મુખ્યમંત્રી શ્રી ભૂપેન્દ્રભાઈ પટેલ સાહેબ, નવસારીના સાંસદ અને ભારતીય જનતા પાર્ટીના યશસ્વી પ્રદેશ અધ્યક્ષ શ્રી CR પાટીલ સાહેબ, મારા સાથી મંત્રી શ્રી હર્ષભાઈ સંઘવી, અમદાવાદ શહેરના મેયર શ્રી કિરીટભાઈ પરમાર, KVICના ચેરમેન શ્રી મનોજ કુમારજી, આ કાર્યક્રમમાં ઉપસ્થિત આમંત્રિત સૌ મહેમાનો, વિશ્વમાં પ્રથમ વખત એક જ સ્થળ ઉપર અંબા ચરખા સાથે વણાટકામનું જીવંત નિદર્શન કરેલી 7,500 જેટલી વણાટકામ સાથે જોડાયેલી કારીગર બહેનો, પ્રિન્ટ મીડિયા અને ઇલેક્ટ્રોનિક મીડિયાના તમામ પત્રકારશ્રીઓને હૃદયપૂર્વક આવકારું છું. હું મારી વાત શરૂ કરું પહેલા એક દેશના વડાપ્રધાનશ્રીને આપણે જોરદાર તાલીઓથી અભિવાદન કરીએ. મિત્રો, તાજેતરમાં થયેલ એક સર્વેમાં વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્ર મોદી સાહેબના એપ્રુવલ રેટિંગમાં અમેરિકાના રાષ્ટ્રપતિ સહિત વિશ્વના 22 દેશોના નેતાઓને પાછળ 75% એપ્રુવલ રેટિંગ એટલે વિશ્વના સૌથી લોકપ્રિય નેતા તરીકે જાહેર થયેલા છે. મિત્રો, જોરદાર તાલીઓથી આપણે સાહેબને વધાવીએ. 1920ના દાયકામાં ભારતમાં ગ્રામીણ સ્વરોજગાર અને સ્વનિર્ભરતા માટે ખાદીના પ્રોત્સાહન આપી મહાત્મા ગાંધીજી દ્વારા સ્વદેશી ચળવળની જે શરૂઆત કરવામાં આવી હતી, ભારતના સ્વાતંત્ર્ય સંગ્રામમાં ખાદી એક નિર્ણાયક ભૂમિકા હતી. ખાદીના ઉપયોગ દ્વારા બ્રિટિશ સામ્રાજ્ય વિરુદ્ધ આત્મગૌરવ અને આત્મનિર્ભરની લડત ચાલુ થઈ હતી. ખાદી ભારતના સમૃદ્ધ વારસાને અને સ્વતંત્રતાનું પ્રતીક છે. ત્યારે આજના યુવાનોમાં ખાદીની આઝાદીની ચળવળમાં વારસાને જીવંત રાખવા તેમજ યુવાનોમાં ખાદી અંગેની જાગૃતિ લાવી ખાદીને ઉત્તેજન આપવાના હેતુથી દેશના વડાપ્રધાનશ્રીએ કોટન ફાર્મર્સને 5Fની ફોર્મ્યુલા પણ આપી હતી. માન્ય વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીજી દ્વારા જ્યારે ગુજરાતના મુખ્યમંત્રી હતા ત્યારે ખાદીના પ્રચાર માટે દર વર્ષે ગાંધી જયંતિના દિવસે સ્વયં ખાદીની ખરીદી કરી એક નવી પહેલ શરૂ કરી હતી અને જેના પરિણામે સ્વરૂપે આજની યુવા પેઢીને ખાદીને ખૂબ સહજ રીતે સ્વીકારી છે. વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્ર મોદીજીએ મન કી બાતમાં
જણાવ્યું હતું કે ખાदी सिर्फ एक कपड़ा नहीं है बल्कि एक आंदोलन है जिस अभियान के रूप में हमें प्रचारित करना चाहिए। छेवाड़ाना मानवी અને મહિલાઓ આત્મનિર્ભર બને તે ઉદ્દેશથી દેશના વડાપ્રધાનશ્રીના અથક પ્રયત્નો થકી ભારતની ખાદીના વિશ્વમાં એક આગવી ઓળખ ઊભી થઈ છે। મિત્રો, માનનીય પ્રધાનમંત્રીજીના અથાગ પ્રયત્નોથી ગુજરાતમાં તેમજ દેશભરમાં ખાદીના ઉત્પાદનમાં જે વેચાણમાં વધારો જોવા મળ્યો છે। ગુજરાતમાં 2002 થી લઈ 2022 સુધીમાં ખાદીની સંસ્થાઓમાં લગભગ 60% કરતાં પણ વધારો જોવા મળ્યો છે। તેમજ ખાદીના વેચાણમાં લગભગ 10 ગણા જેવો વધારો આપણને જોવા મળ્યો છે। કેવીએસએના એક સર્વે મુજબ દેશમાં ખાદી ઉત્પાદનમાં 172% વધારો થયો છે। તેમજ 2014 થી ખાદીના વેચાણમાં આખા સમગ્ર દેશમાં 254% જેટલો વધારો નોંધાયો છે। ગુજરાતમાં લગભગ 19,000 કરતાં વધુ કારીગર ભાઈઓ આ ખાદીથી એક રોજગારી મેળવી રહ્યા છે। કેન્દ્ર સરકાર અને રાજ્ય સરકારના સહિયારા અને સઘન પ્રયત્નોના ફળરૂપે ખાદીની પ્રવૃત્તિ વધુ વેગવંતી બને તે માટે પ્રધાનમંત્રીશ્રી અને માનનીય મુખ્યમંત્રીશ્રીનો હું ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત કરું છું। આવો સૌ સાથે મળી વડાપ્રધાનશ્રીના આ ખાદીની ચળવળના પ્રયાસને વધુ વેગવંતો બનાવીએ। અને અંતમાં માનનીય વડાપ્રધાનશ્રી ગુજરાત રાજ્ય ખાદી ગ્રામ ઉદ્યોગ બોર્ડના નવીન ઓફિસનું બિલ્ડિંગ તેમજ સાબરમતી નદી ઉપર નવનિર્મિત અટલ ફૂટ ઓવરબ્રિજનું જે લોકાર્પણ કરવા જઈ રહ્યા છે ત્યારે હું સહર્ષ આભાર સાથે આનંદની લાગણી વ્યક્ત કરું છું। જય જય ગરવી ગુજરાત, ભારત માતા કી જય, વંદે માતરમ। આપના ઉષ્માપૂર્ણ સ્વાગત શબ્દો માટે માનનીય મંત્રીશ્રી આપનો પણ ખૂબ ખૂબ આભાર। ગુજરાતની વિકાસ ગાથા જેઓએ સતત આગળ ધપાવી છે તેવા આપણા માનનીય મુખ્યમંત્રીને પ્રાસંગિક ઉદ્બોધન માટે નમ્ર નિવેદન કરીશું। સાબરમતી તટ ઉપર ખાદી ગ્રામોદ્યોગ બોર્ડ દ્વારા આયોજિત ખાદી ઉત્સવ અને નવનિર્મિત ફ્લાયઓવરના લોકાર્પણ અમદાવાદ મ્યુનિસિપલ કોર્પોરેશન તથા સાબરમતી રિવરફ્રન્ટ ડેવલપમેન્ટ કોર્પોરેશન લિમિટેડના સંયુક્ત ઉપક્રમે તૈયાર થયેલ અટલ બ્રિજના લોકાર્પણ પ્રસંગે આપની સૌની વચ્ચે મંચ ઉપર ઉપસ્થિત ભારત વર્ષના હૃદય સમ્રાટ વૈશ્વિક નેતા આદરણીય પ્રધાનમંત્રી શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદી સાહેબ, ગુજરાત પ્રદેશ ભારતીય જનતા પાર્ટીના યશસ્વી અધ્યક્ષ શ્રી સી.આર. પાટીલજી, ઉદ્યોગ સહકાર તેમજ માર્ગ મકાન રાજ્યમંત્રી શ્રી જગદીશભાઈ વિશ્વકર્મા, ગૃહ અને મહેસૂલ રાજ્યમંત્રી શ્રી હર્ષભાઈ સંઘવી, મેયર શ્રી કિરીટભાઈ પરમાર, કેવીઆઈસીના ચેરમેન શ્રી મનોજકુમાર, સૌ ધારાસભ્યશ્રીઓ, સાંસદશ્રીઓ, મ્યુનિસિપલ કોર્પોરેશનના પદાધિકારીશ્રીઓ, ખાદીના કૌશલ્યને આગળ વધારનાર સૌ કારીગર ભાઈઓ બહેનો અને પ્રેસ મીડિયાના મિત્રો, સૌને મારા નમસ્કાર। આદરણીય વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીની પ્રેરણાથી આખો દેશ આઝાદીનો અમૃત મહોત્સવ સ્વતંત્રતાના સ્વરાજ્યના 75 વર્ષની અમૃતકાળમાં પ્રવેશી રહ્યો છે। આ સ્વતંત્રતા માટેનો આઝાદીનો જંગ ગુજરાતના સપૂત મહાત્મા ગાંધીના નેતૃત્વમાં અહિંસક આંદોલન તરીકે ઇતિહાસમાં અમર થઈ ગયો છે। પૂજ્ય બાપુએ વિદેશી વસ્તુઓના બહિષ્કાર અને સ્વદેશીના વ્યાપક સ્વીકારની ચળવળ દેશવાસીઓને જગાવેલી। મહાત્મા ગાંધીજીએ સ્વરાજ્યની ભાવના જનજનમાં જગાડી અને ખાદી સૂતરના તાંતણે દેશવાસીઓને એકજૂટ કર્યા। એટલું જ નહીં, ગાંધીજીએ ચરખાને અંત્યોદયથી સર્વોદયને સાકાર કરવાનું માધ્યમ પણ બનાવ્યો હતો। ગાંધી, ખાદી, ચરખો અને સાબરમતીનો પરસ્પર અતૂટ નાતો છે। સ્વતંત્રતાના સંગ્રામમાં ગુજરાત અને ખાસ કરીને અમદાવાદના યોગદાન પર ગર્વ કરવાનો અવસર આજે વડાપ્રધાનશ્રીની પ્રેરણાદાયી ઉપસ્થિતિમાં આપણને મળ્યો છે। ખાદી, વણાટ અને કાતણ સાથે જોડાયેલા આપ સૌ 7,500 જેટલા કારીગરોએ અંબર ચરખો ચલાવી
ગાંધી યુગના સંભાળા તાજા કરી દીધા છે. મહાત્મા ગાંધીજીએ સૂતરને તાંતણે ખાદીના સહારે સ્વરાજ અપાવ્યું. આજે તો આઝાદીના અમૃતકાળમાં આપણે એક આત્મનિર્ભર શક્તિશાળી દેશ તરીકે આદરણીય વડાપ્રધાનશ્રીના નેતૃત્વમાં વિશ્વમાં આગળ વધી રહ્યા છીએ. ભારતને વિશ્વને સ્વરાજ્યથી સુરાજ્યની એક નવી કાર્ય સંસ્કૃતિ બતાવી છે. આઝાદી મેળવવામાં જે મહત્વનું સાધન હતી તે ખાદી અને ખાદી ગ્રામોદ્યોગ ક્ષેત્ર આઝાદી પછી દશકો સુધી ઉપેક્ષિત રહ્યા. હવે વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈ મોદીજીના નેતૃત્વમાં દેશમાં ખાદી ઉદ્યોગને રિફોર્મ અને રિવાઇવ કરવાના અનેક સફળ પ્રયાસો થયા છે. તેઓ સ્પષ્ટપણે માને છે કે ખાદી એ વસ્ત્ર નથી પણ આંદોલન છે અને તેને અભિયાન સ્વરૂપે આગળ વધારવાની જરૂર છે. વડાપ્રધાનશ્રીએ ખાદી ફોર નેશન, ખાદી ફોર ફેશનનો મંત્ર આપ્યો છે. યુવાનો પણ હવે ખાદીને ફેશન તરીકે અપનાવી રહ્યા છે અને દેશમાં ખાદી કલ્ચર આકાર પામ્યું છે. ખાદી વણાટ કે કાતણના કારીગરના ઘરમાં દિવાળીનો ઉજાસ પથરાય તે માટે આદરણીય વડાપ્રધાનશ્રીએ દશેરાથી દિવાળી દરમિયાન ખાદી ખરીદવા સૌને પ્રેરિત કર્યા છે. ગુજરાતમાં તો તેઓ પોતે આ દિવસોમાં ખાદી ખરીદી અભિયાનનું નેતૃત્વ પણ કરતા હતા. વડાપ્રધાનશ્રીના માર્ગદર્શનમાં ગુજરાત સરકારે ખાદીના ઉત્પાદન અને વેચાણને પ્રોત્સાહન આપવા અનેક નવતર પગલાં લીધા છે. હવે તો ડબલ એન્જિન સરકારથી મળતો લાભ ગુજરાતના આવા નાના મોટા કુટીર ઉદ્યોગ, કારીગરો, અંત્યોદય સૌને મળે છે. ખાદી ગ્રામોદ્યોગ બોર્ડ 15,000 જેટલા કારીગરોને ઘરે બેઠા અંબર ચરખા અને હાથશાળ મારફતે રોજગારી પૂરી પાડે છે. ગુજરાતમાં ખાદીના કારીગરોની સંખ્યા 20,000 જેટલી છે. રાજ્ય સરકાર ખાદી કાંતનાર વણનાર કારીગરોને વિવિધ યોજનાઓનો અંતર્ગત સહાય પણ ચૂકવે છે. આ યોજનાના પરિણામે ખાદીનું ઉત્પાદન રૂપિયા 39 કરોડથી વધીને આજે 206 કરોડ રૂપિયા જેટલું થયું છે. ખાદીનું વેચાણ વધે તે માટે મહાત્મા ગાંધીજીની જન્મજયંતિ નિમિત્તે ખાદીની ખરીદી પર વળતરનો લાભ પણ અપાય છે. છેલ્લા 20 વર્ષમાં રાજ્યમાં ખાદીનું વેચાણ રૂપિયા 38 કરોડથી વધીને 367 કરોડ રૂપિયા ઉપર પહોંચ્યું છે. વડાપ્રધાનશ્રીએ 76મા સ્વાતંત્ર્ય દિવસે લાલ કિલ્લાની પ્રાચીર પરથી ભારતને વિકસિત રાષ્ટ્ર બનાવવાનું સૌને આહવાન કર્યું છે. તો સાથે સાથે આપણી વિરાસતો ઉપર ગર્વ કરવાનો સંકલ્પ પણ આપ્યો છે. ખાદી આપણી વિરાસત છે અને આપણે સૌએ તેનું ગૌરવગાન કરવાનું છે. ખાદીની આ વિરાસત ભારતને વિકસિત રાષ્ટ્ર બનાવવામાં પણ અતિ ઉપયોગી નીવડવાની છે. વર્લ્ડ હેરિટેજ સિટી અમદાવાદની મધ્યમાંથી વહેતી સાબરમતી નદીનો વિશ્વ કક્ષાના રિવરફ્રન્ટ તરીકે વિકાસ એ વડાપ્રધાનશ્રીના ડ્રીમ પ્રોજેક્ટમાંનો એક છે. આ વર્ષે સાબરમતી રિવરફ્રન્ટની શરૂઆતનો પ્રથમ સફળ દાયકો પણ પૂર્ણ થયો છે. આજે રિવરફ્રન્ટની યશકલગીમાં એક નવું મોરપીછું વડાપ્રધાનશ્રીના વરદ હસ્તે ઉમેરાવાનું છે. વડાપ્રધાનશ્રીના હસ્તે સાબરમતી રિવરફ્રન્ટ પર ફૂટ ઓવરબ્રિજનું લોકાર્પણ થશે. આ નવનીતમ વોકવેથી અમદાવાદની સુંદરતા અને શહેરની સુવિધામાં વધારો થવાનો છે. અમદાવાદના આ રિવરફ્રન્ટ વિકાસના અનેક સીમાચિહ્નો પાર કર્યા છે. આજે એમાં અંબર ચરખાના જીવંત નિર્દેશનનો એક નવો વિક્રમ જોડાઈ ગયો છે. વડાપ્રધાન શ્રી નરેન્દ્રભાઈના માર્ગદર્શનમાં આઝાદીના અમૃત મહોત્સવ વર્ષ અમૃતકાળમાં પ્રવેશેલા આપણા દેશ માટે ખાદી આત્મનિર્ભરનો આગવો મિજાજ બનશે એવા વિશ્વાસ સાથે વિરમું છું. ભારત માતા કી જય. વંદે માતરમ. જય જય ગરવી ગુજરાત. માનનીય મુખ્યમંત્રી શ્રી, આપના ઉદ્બોધન માટે આપનો ખૂબ ખૂબ આભાર. ગુજરાત રાજ્ય ખાદી ગ્રામોદ્યોગ બોર્ડનું 2 માળનું નવું બિલ્ડિંગ જૂના વાડજ અમદાવાદ ખાતે નિર્માણ થયેલ છે. 9,000 થી પણ વધારે ચોરસ મીટરના પ્લોટ પર 4600 ચોરસ મીટરના નવીન બિલ્ડિંગમાં અદ્યતન ફર્નિચર, કોન્ફરન્સ હોલ, રેઇન હાર્વેસ્ટિંગની વ્યવસ્થા, ગાર્ડન, રેકોર્ડ રૂમ જેવી તમામ માળખાકીય સુવિધા ઉપલબ્ધ છે. માનનીય પ્રધાનમંત્રીશ્રીને નમ્ર વિનંતી કરીશું કે રિમોટ દ્વારા તેઓના વરદ હસ્તે આ નવીન બિલ્ડિંગનું ઉદ્ઘાટન કરશો.
અમદાવાદના પૂર્વના વિસ્તારોને પશ્ચિમના ભાગ સાથે જોડતો પદયાત્રીઓના મહત્વની ઉજવણી કરતો એક અનન્ય ફૂટ બ્રિજ એટલે અટલ બ્રિજ સાબરમતી રિવરફ્રન્ટ અને અમદાવાદની શોભા વધારતા આ બ્રિજની ડિઝાઇન તકનીક અને બનાવટ અત્યંત અદ્યતન છે. માનનીય પ્રધાનમંત્રીશ્રીને નમ્ર નિવેદન કરીશું કે તેઓના વરદ હસ્તે અટલ બ્રિજનું રિમોટ દ્વારા ઉદ્ઘાટન કરશો. गुजरात के लोकप्रिय मुख्यमंत्री श्री भूपेंद्र भाई पटेल, संसद में मेरे सहयोगी श्री सी.आर. पाटिल, गुजरात सरकार में मंत्री भाई जगदीश पंचाल, हर्ष संघवी, अहमदाबाद के मेयर किरीट भाई, केवीआईसी के चेयरमैन मनोज जी, अन्य सभी महानुभाव और गुजरात के कोने कोने से आए हुए मेरे प्यारे भाई और बहनों, साबरमती का ये किनारा आज धन्य हो गया है. आजादी के 75 वर्ष पूरे होने के उपलक्ष्य में 7,500 बहनों बेटियों ने एक साथ चरखे पर सूत काटकर नया इतिहास रच दिया है. ये मेरा सौभाग्य है कि मुझे भी कुछ पल चरखे पर हाथ आजमाने का, सूत काटने का सौभाग्य मिला. मेरे लिए आज ये चरखा चलाना कुछ भावुक पल भी थी. मुझे मेरे बचपन की ओर ले गई, क्योंकि हमारे छोटे से घर में एक कोने में ये सारी चीजें रहती थी और हमारी मां आर्थिक उपार्जन को ध्यान में रखते हुए जब भी समय मिलता था वो सूत काटने के लिए बैठती थी. आज वो चित्र भी मेरे ध्यान में फिर से एक बार पुनस्मरण हो आया. और जब इस सारी चीजों को मैं देखता हूं, आज या पहले भी, कभी कभी मुझे लगता है कि जैसे एक भक्त भगवान की पूजा जिस प्रकार से करता है, जिन पूजा की सामग्री का उपयोग करता है, ऐसा लगता है इस सूत काटने की प्रक्रिया भी जैसे ईश्वर की आराधना से कम नहीं है. जैसे चरखा आजादी के आंदोलन में देश की धड़कन बन गया था, वैसा ही स्पंदन आज मैं यहां साबरमती के तट पर महसूस कर रहा हूं. मुझे विश्वास है कि यहां मौजूद सभी लोग इस आयोजन को देख रहे सभी लोग आज यहां
खादी उत्सव की ऊर्जा को महसूस कर रहे होंगे। आजादी के अमृत महोत्सव में देश ने आज खादी महोत्सव करके अपने स्वतंत्रता सेनानियों को बहुत सुंदर उपहार दिया है। आज ही गुजरात राज्य खादी ग्रामोद्योग बोर्ड की नई बिल्डिंग और साबरमती नदी पर भव्य अटल ब्रिज का भी लोकार्पण हुआ है। मैं अहमदाबाद के लोगों को, गुजरात के लोगों को आज इस एक नए पड़ाव पर आकर के हम आगे बढ़ रहे हैं तब बहुत बहुत बधाई देता हूं, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। साथियों, अटल ब्रिज साबरमती नदी को दो किनारों को ही आपस में नहीं जोड़ रहा, बल्कि डिजाइन और इनोवेशन में भी अभूतपूर्व है। इसकी डिजाइन में गुजरात के मशहूर पतंग महोत्सव का भी ध्यान रखा गया है। गांधीनगर और गुजरात ने हमेशा अटल जी को खूब स्नेह दिया था। 1996 में 1996 में अटल जी ने गांधीनगर से रिकॉर्ड वोटों से लोकसभा चुनाव जीता था। ये अटल ब्रिज यहां के लोगों की तरफ से उन्हें एक भावभीनी श्रद्धांजलि भी है। साथियों, कुछ दिन पहले गुजरात सहित पूरे देश ने आजादी के 75 वर्ष पूरे होने पर बहुत उत्साह के साथ अमृत महोत्सव मनाया है। गुजरात में भी जिस प्रकार गांव-गांव, गली-गली, हर घर तिरंगे को लेकर उत्साह, उमंग और चारों तरफ मन भी तिरंगा, तन भी तिरंगा, जन भी तिरंगा, जज्बा भी तिरंगा, उसकी तस्वीरें हम सबने देखी है। यहां जो तिरंगा रैलियां निकली, प्रभात फेरियां निकली, उनमें राष्ट्रभक्ति का ज्वार तो था ही, अमृत काल में विकसित भारत के निर्माण का संकल्प भी रहा। यही संकल्प आज यहां खादी उत्सव में भी दिख रहा है। चरखे पर सूत कांतने वाले आपके हाथ भविष्य के भारत का ताना बाना बुन रहे हैं। साथियों, इतिहास साक्षी है कि खादी का एक धागा आजादी के आंदोलन की ताकत बन गया। उसने गुलामी की जंजीरों को तोड़ दिया। खादी का वही धागा विकसित भारत के प्रण को पूरा करने का, आत्मनिर्भर भारत के सपने को पूरा करने का प्रेरणा स्रोत भी बन सकता है। जैसे एक दिया, चाहे वो कितना ही छोटा क्यों न हो, वो अंधेरे को परास्त कर देता है। वैसे ही खादी जैसी हमारी परंपरागत शक्ति
भारत को नई ऊंचाई पर ले जाने की प्रेरणा भी बन सकती है। और इसलिए ये खादी उत्सव स्वतंत्रता आंदोलन के इतिहास को पुनर्जीवित करने का प्रयास है। ये खादी उत्सव भविष्य के उज्जवल भारत के संकल्प को पूरा करने की प्रेरणा है। साथियों, इस बार 15 अगस्त को लाल किले से मैंने पंच प्राणों की बात कही है। आज साबरमती के तट पर इस पुण्य प्रवाह के सामने, ये पवित्र स्थान पर मैं पंच प्राणों को फिर से दोहराना चाहता हूं। पहला, देश के सामने विराट लक्ष्य, विकसित भारत बनाने का लक्ष्य। दूसरा, गुलामी की मानसिकता का पूरी तरह त्याग। तीसरा, अपनी विरासत पर गर्व। चौथा, राष्ट्र की एकता बढ़ाने का पुरजोर प्रयास। और पांचवा, हर नागरिक का कर्तव्य। आज का ये खादी उत्सव इन पंच प्राणों का एक सुंदर प्रतिबिंब भी है। इस खादी उत्सव में एक विराट लक्ष्य, अपनी विरासत का गर्व, जनभागीदारी, अपना कर्तव्य, सब कुछ समाहित है, सबका समागम है। हमारी खादी भी गुलामी की मानसिकता की बहुत बड़ी भुक्तभोगी रही है। आजादी के आंदोलन के समय जिस खादी ने हमें स्वदेशी का एहसास कराया, आजादी के बाद उसी खादी को अपमानित नजरों से देखा गया। आजादी के आंदोलन के समय जिस खादी को गांधी जी ने देश का स्वाभिमान बनाया, उसी खादी को आजादी के बाद हीन भावना से भर दिया गया। इस वजह से खादी और खादी से जुड़ा ग्रामोद्योग पूरी तरह तबाह हो गया। खादी की ये स्थिति विशेष रूप से गुजरात के लिए बहुत ही पीड़ादायक थी, क्योंकि गुजरात का खादी से बहुत खास रिश्ता रहा है। साथियों, मुझे खुशी है कि खादी को एक बार फिर जीवन दान देने का काम गुजरात की इस धरती ने किया है। मुझे याद है, खादी की स्थिति सुधारने के लिए 2003 में हमने गांधी जी के जन्मस्थान तब हमने खादी फॉर नेशन के साथ साथ खादी फॉर फैशन का संकल्प लिया था। गुजरात में खादी के प्रमोशन के लिए अनेकों फैशन शो किए गए, मशहूर हस्तियों को जिससे जोड़ा गया। तब लोग हमारा मजाक उड़ाते थे, अपमानित भी करते थे, लेकिन खादी और ग्रामोद्योग की उपेक्षा गुजरात को स्वीकार नहीं थी। गुजरात समर्पित भाव से आगे बढ़ता रहा और उसने खादी को
जीवन दान दे करके दिखाया भी। 2014 में जब आपने मुझे दिल्ली जाने का आदेश दिया तो गुजरात से मिली प्रेरणा को मैंने और आगे बढ़ाया, उसका और विस्तार किया। हमने खादी फॉर नेशन, खादी फॉर फैशन, इसमें खादी फॉर ट्रांसफॉर्मेशन का संकल्प जोड़ा। हमने गुजरात की सफलता के अनुभवों का देश भर में विस्तार करना शुरू किया। देश भर में खादी से जुड़ी जो भी समस्याएं थी उनको दूर किया गया। हमने देशवासियों को खादी के प्रोडक्ट खरीदने के लिए प्रोत्साहित किया और इसका नतीजा आज दुनिया देख रही है। आज भारत के टॉप फैशन ब्रांड्स खादी से जुड़ने के लिए खुद आगे आ रहे हैं। आज भारत में खादी का रिकॉर्ड उत्पादन हो रहा है, रिकॉर्ड बिक्री हो रही है। पिछले 8 वर्षों में खादी की बिक्री में 4 गुना से अधिक की वृद्धि हुई है। आज पहली बार भारत के खादी और ग्रामोद्योग का टर्नओवर 1 लाख करोड़ रुपए से ऊपर चला गया है। खादी की इस बिक्री के बढ़ने का सबसे ज्यादा लाभ आपको हुआ है। मेरे गांव में रहने वाले खादी से जुड़े भाई बहनों को हुआ है। खादी की बिक्री बढ़ने की वजह से गांवों में ज्यादा पैसा गया है, गांवों में ज्यादा लोगों को रोजगार मिला है। विशेष रूप से हमारी माताओं बहनों का सशक्तिकरण हुआ है। पिछले 8 वर्षों में सिर्फ खादी और ग्रामोद्योग में 2.25 करोड़ नए रोजगार पैदा हुए हैं। और साथियों, गुजरात में तो अब ग्रीन खादी का अभियान भी चल पड़ा है। यहां अब सोलर चरखे से खादी बनाई जा रही है, कारीगरों को सोलर चरखे दिए जा रहे हैं। यानी गुजरात फिर एक बार नया रास्ता दिखा रहा है। साथियों, भारत के खादी उद्योग की बढ़ती ताकत के पीछे भी महिला शक्ति का बहुत बड़ा योगदान है। उद्यमिता की भावना हमारी बहनों बेटियों में फुट करके कुट करके भरी पड़ी है। इसका प्रमाण गुजरात में सखी मंडलों का विस्तार भी है। 1 दशक पहले हमने गुजरात में बहनों के सशक्तिकरण के लिए मिशन मंगलम शुरू किया था। आज गुजरात में बहनों के 2,60,000 से अधिक स्वयं सहायता समूह बन चुके हैं। इनमें 26 लाख से अधिक ग्रामीण बहनें जुड़ी हैं। इन सखी मंडलों को डबल इंजन की सरकार की डबल मदद भी मिल रही है। साथियों, बहनों बेटियों की शक्ति ही इस अमृत काल में असली प्रभाव पैदा करने वाली है। हमारा प्रयास है कि देश की बेटियां ज्यादा से ज्यादा संख्या में रोजगार से जुड़े, अपने मन का काम करे। इसमें मुद्रा योजना बहुत बड़ी भूमिका निभा रही है। एक जमाना था जब छोटा मोटा लोन लेने के लिए भी
बहनों को जगह जगह चक्कर काटने पड़ते थे। आज मुद्रा योजना के तहत 50,000 से लेकर 10 लाख रुपए तक बिना गारंटी का ऋण दिया जा रहा है। देश में करोड़ों बहनों बेटियों ने मुद्रा योजना के तहत लोन लेकर पहली बार अपना कारोबार शुरू किया है। इतना ही नहीं, एक दो लोगों को रोजगार भी दिया है। इसमें से बहुत सारी महिलाएं खादी ग्रामोद्योग से भी जुड़ी हुई है। साथियों, आज खादी जिस ऊंचाई पर है, उसके आगे अब हमें भविष्य की ओर देखना है। आजकल हम हर वैश्विक प्लेटफॉर्म पर एक शब्द की बहुत चर्चा सुनते हैं, सस्टेनेबिलिटी। कोई कहता है सस्टेनेबल ग्रोथ, कोई कहता है सस्टेनेबल एनर्जी, कोई कहता है सस्टेनेबल एग्रीकल्चर, कोई सस्टेनेबल प्रोडक्ट की बात करता है। पूरी दुनिया इस दिशा में प्रयास कर रही है कि इंसानों के क्रियाकलापों से हमारी पृथ्वी, हमारी धरती पर कम से कम बोझ पड़े। दुनिया में आजकल बैक टू बेसिक का नया मंत्र चल पड़ा है। प्राकृतिक संसाधनों की रक्षा पर विशेष जोर दिया जा रहा है। ऐसे में सस्टेनेबल लाइफस्टाइल की भी बात कही जा रही है। हमारे उत्पाद इको फ्रेंडली हो, पर्यावरण को नुकसान न पहुंचाए, ये बहुत आवश्यक है। यहां खादी उत्सव में आए आप सभी लोग सोच रहे होंगे कि मैं सस्टेनेबल होने की बात पर इतना जोर क्यों दे रहा। इसकी वजह है खादी सस्टेनेबल क्लोथिंग का उदाहरण है। खादी इको फ्रेंडली क्लोथिंग का उदाहरण है। खादी से कार्बन फुटप्रिंट कम से कम होता है। ऐसे बहुत सारे देश हैं जहां तापमान ज्यादा रहता है, वहां खादी हेल्थ की दृष्टि से भी बहुत अहम है। और इसलिए खादी आज वैश्विक स्तर पर बहुत बड़ी भूमिका निभा सकती है। बस हमें हमारी इस विरासत पे गर्व होना चाहिए। खादी से जुड़े आप सभी लोगों के लिए आज एक बहुत बड़ा बाजार तैयार हो गया है। इस मौके को हमें चूकना नहीं है। मैं वो दिन देख रहा हूं जब दुनिया के हर बड़े सुपरमार्केट में, क्लॉथ मार्केट में भारत की खादी छाई होगी। आपकी मेहनत, आपका पसीना अब दुनिया में छा जाने वाला है। जलवायु परिवर्तन के बीच अब खादी की डिमांड और तेजी से बढ़ने वाली है। खादी को लोकल से ग्लोबल होने से अब कोई शक्ति रोक नहीं सकती है। साथियों, आज साबरमती के तट से मैं देश भर के लोगों से एक अपील भी करना चाहता हूं। आने वाले त्योहारों में इस बार खादी ग्रामोद्योग में बना उत्पाद ही उपहार में दें। आपके पास घर में भी अलग अलग तरह के फैब्रिक से बने कपड़े हो सकते हैं, लेकिन उसमें आप थोड़ी जगह खादी को भी जरा दे देंगे तो वोकल फॉर लोकल अभियान को और गति मिलेगी। किसी गरीब के जीवन को सुधारने में मदद होगी। आप में से जो भी
विदेश में रह रहे हैं, अपने किसी रिश्तेदार या मित्र के पास जा रहा हो तो वो भी गिफ्ट के तौर पर खादी का एक प्रोडक्ट साथ ले जाएं। इससे खादी को तो बढ़ावा मिलेगा ही, साथ ही दूसरे देश के नागरिकों में खादी को लेकर जागरूकता भी आएगी। साथियों, जो देश अपना इतिहास भूल जाते हैं, वो देश नया इतिहास बना भी नहीं पाते। खादी हमारे इतिहास का, हमारी विरासत का अभिन्न हिस्सा है। जब हम अपनी विरासत पर गर्व करते हैं तो दुनिया भी उसे मान और सम्मान देती है। इसका एक उदाहरण भारत की टॉय इंडस्ट्री भी है। खिलौने, भारतीय परंपराओं पर आधारित खिलौने प्रकृति के लिए भी अच्छे होते हैं, बच्चों के स्वास्थ्य का भी नुकसान नहीं पहुंचाते। लेकिन बीते दशकों में विदेशी खिलौनों की होड़ में भारत की अपनी समृद्ध टॉय इंडस्ट्री तबाह हो रही थी। सरकार के प्रयास से खिलौना उद्योगों से जुड़े हमारे भाई बहनों के परिश्रम से अब स्थिति बदलने लगी है। अब विदेश से मंगाए जाने वाले खिलौनों में भारी गिरावट आई है। वहीं भारतीय खिलौने ज्यादा से ज्यादा दुनिया के बाजारों में अपनी जगह बना रहे हैं। इसका बहुत बड़ा लाभ हमारे छोटे उद्योगों को हुआ है, कारीगरों को, श्रमिकों को, विश्वकर्मा समाज के लोगों को हुआ है। साथियों, सरकार के प्रयासों से हैंडीक्राफ्ट का निर्यात, हाथ से बुनी कालीनों का निर्यात भी बढ़ रहा है। आज 2 लाख से ज्यादा बुनकर और हस्तशिल्पी कारीगर जेम पोर्टल से जुड़े हुए हैं और सरकार को आसानी से अपना सामान बेच रहे हैं। साथियों, कोरोना के इस संकट काल में भी हमारी सरकार अपने हस्तशिल्प कारीगरों, बुनकरों, कुटीर उद्योग से जुड़े भाई बहनों के साथ खड़ी रही है। लघु उद्योगों को, एमएसएमईज को आर्थिक मदद देकर सरकार ने करोड़ों रोजगार जाने से बचाए हैं। भाई और बहनों, अमृत महोत्सव की शुरुआत पिछले वर्ष मार्च में दांडी यात्रा की वर्षगांठ पर साबरमती आश्रम से हुई थी। अमृत महोत्सव अगले वर्ष अगस्त 2023 तक चलना है। मैं खादी से जुड़े हमारे सभी भाइयों बहनों को, गुजरात सरकार को इस भव्य आयोजन के लिए बहुत बहुत बधाई देता हूं। अमृत महोत्सव में हमें ऐसे ही आयोजनों के माध्यम से नई पीढ़ी को स्वतंत्रता आंदोलन से परिचित कराते रहना है। मैं आप सभी से, देशवासियों से एक आग्रह करना चाहता हूं। आपने देखा होगा दूरदर्शन पर एक स्वराज सीरियल शुरू हुई है। आप देश के आजादी के लिए, देश के स्वाभिमान के लिए हिंदुस्तान के कोने कोने में क्या संघर्ष हुआ, क्या बलिदान हुए, इस सीरियल में स्वतंत्रता आंदोलन से जुड़ी गाथाओं को बहुत विस्तार से दिखाया जा रहा है। आज की युवा पीढ़ी को दूरदर्शन पे रविवार को शायद रात को 9 बजे आती है, ये स्वराज सीरियल पूरे परिवार ने देखनी चाहिए। हमारे पूर्वजों ने हमारे लिए क्या क्या सहन किया है, इसका हमारी आने वाली पीढ़ी को पता होना चाहिए। राष्ट्रभक्ति,
राष्ट्र चेतना और स्वावलंबन का ये भाव देश में निरंतर बढ़ता रहे, इसी कामना के साथ मैं फिर एक बार आप सबका हृदय से आभार व्यक्त करता हूं। मारे विशेष रूपे हमारी आ माताओं बहनों ने पण प्रणाम करवा छे, कारण आ चरखो चलावो ए पण एक प्रकारनी साधना छे। पूरी एकाग्रता थी, यौगिक भाव थी आ माताओं बहनों राष्ट्રના વિકાસની અંદર યોગદાન આપી રહી છે અને આટલી મોટી સંખ્યામાં ઇતિહાસમાં પહેલી વાર આ ઘટના ઘટી હશે, ઇતિહાસમાં પહેલી વાર। જે લોકો વર્ષોથી આ વિચાર સાથે જોડાયેલા છે, આ આંદોલન સાથે જોડાયેલા છે, એવા સૌ મિત્રોને મારી વિનંતી છે કે અત્યાર સુધી આપે જે પદ્ધતિથી કામ કર્યું છે, જે રીતે કામ કર્યું છે, આજે ભારત સરકાર દ્વારા મહાત્મા ગાંધીના આ મૂલ્યોને ફરી એકવાર પ્રાણવાન બનાવવાના જે પ્રયાસ ચાલી રહ્યા છે, એને સમજવાનો પ્રયાસ થાય, એનો સ્વીકાર કરીને આગળ વધવામાં મદદ થાય, એના માટે હું આવા સૌ સાથીઓને નિમંત્રણ આપું છું। આવો આપણે સાથે મળીને આઝાદીના અમૃત મહોત્સવમાં પૂજ્ય બાપુએ જે મહાન પરંપરા ઊભી કરી છે, જે પરંપરાઓ ભારતના ઉજ્જવળ ભવિષ્યનો આધાર બની શકે એમ છે, એના માટે પૂરી શક્તિ લગાવીએ, સામર્થ્ય જોડીએ, કર્તવ્ય ભાવ નિભાવીએ અને વિરાસત પર ગર્વ કરીને આગળ વધીએ। એ જ અપેક્ષા સાથે ફરી એકવાર આ સૌ માતાઓ બહેનોને આદરપૂર્વક નમન કરીને મારી વાત પૂર્ણ કરું છું। ધન્યવાદ।